प्रधानमंत्री आवास योजना 2.0 2 मिनिट रे पंजीकरण हेबो। आपण मानकु घर तैयारी करिवा पाई सरकार तरफ आर्थिक सहायता मिलिबो। आपण माने घर तैयारी करिवा पाई जो स्वप्न देखुचंती एबे पूर्ण हवा पाई जाउची। नुआ अपडेट रहिची प्रधानमंत्री आवास योजना को नै। जो माने प्रधानमंत्री आवास योजना रे पंजीकरण करिचंती सर्वे प्रक्रिया एपर्यंत संपादन करिनाहांती। सरकार तरफ रही कौन नुआ अपडेट ता सहित जो माने एपर्यंत प्रधानमंत्री आवास घर पाइबा पाई पंजीकरण करिनाहांती तो कौन रही नुआ अपडेट डिटेल्स मु एही वीडियो माध्यम रे आपण मानकु स्टेप बाय स्टेप जणाइबी। सेथिपाई आपण वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु बिना स्किप रे, जहा फल आपण जानि परिबे बुझी परिबे। जदि चैनल को एपर्यंत सब्सक्राइब करि नाहंती चैनल को सब्सक्राइब करी वीडियो को गोटे गोटे लाइक करी पाखर थिबा घंटी चिन्ह को दबाई दियंतु, कारण सरकार को तरफ नुआ नुआ योजना विषय रे एवं नुआ नुआ अपडेट आपण आगो पाई परिबे। आजिर समय रे प्रत्येक व्यक्ति निजर पक्का घर पाइबार स्वप्न देखंती। सरकार मध्य चाहंती जे देशर प्रत्येक नागरिकंक मुंड उपरे गोटे एटलिस्ट छात रहू, से गरीब हुंतु किंबा निम्न मध्यवित्त वर्गर हुंतु। वर्धित जनसंख्या एवं मुद्रास्फीति मध्य जड़े साधारण गरीब लोक पाई घर किनिबा सहज नुह। आपण जानिथिबे केते कष्टकर, केते दरदाम बढ़ी। जड़े साधारण लोक चाहिए जागा खंडे भी किनि परिबनी, घरे खंडे मध्य करि परिबनी। एही भली परिस्थिति वर्तमान सृष्टि होईची। एही आवश्यकता को अनुभव करी सरकार प्रधानमंत्री आवास योजना आरंभ करथिले। एबे यार नूतन किस्ती प्रधानमंत्री आवास योजना 2.0 अर्थात PMAY 2.0 आरंभ होईची। यार मुख्य उद्देश्य होउची शहर एवं गाँर गरीब एवं दुर्बल वर्ग को स्थायी घर जोगाइबा। तो एही योजना अधीन रे लक्ष लक्ष परिवार केवल छात पाउनांती बरं आर्थिक एवं सामाजिक सशक्तिकरण मध्य पाउछंती। प्रधानमंत्री आवास योजना 2.0 रे नूतन आवेदन करिबा आरंभ होईची एवं एबे प्रत्येक योग्य परिवार सेमानकर स्वप्नर घर निर्माण करि परिबे। प्रधानमंत्री आवास योजना 2.0 हेउची भारत सरकार को एक महत्वाकांक्षी योजना, जहार लक्ष्य प्रत्येक परिवार को पक्का घर एवं सुरक्षित घर जुगाइबा। एही योजना केंद्र सरकार को द्वारा परिचालित एवं सहरांचल एवं ग्रामांचल उभय रे घर जुगाइबा उपरे ध्यान दिए एही योजनाटी। सरकार घोषणा करिसंदी जे PMAY 2.0 अधीन रे 5 वर्ष मध्य 1 कोटी रु अधिक सहरांचल गरीब एवं मध्यवित्त परिवार को घर निर्माण पाई सीधा सड़क सहायता दिया जिवो। गाँव रे 2 कोटी एवं सहर रे 1 कोटी नूतन घर निर्माण करा जिवो, जहा द्वारा समस्तक पाई घर लक्ष्य हासिल करा जाई परिबो। सरकार को अनुसार घर निर्माण पाई 2.30 लाख कोटी टंकारु अधिक बजेट स्थिर करा जाइछि। प्रत्येक योग्य परिवार को सेमानक आय एवं आवश्यकता अनुसार सीधा सड़क आर्थिक सहायता सुद सब्सिडी किंबा अनुदान दिया जाए। देखंतु योजनार लाभ एवं मुख्य बिंदु गुड़िक। एही योजनार मुख्य लाभ गुड़िक हेउची, 1 रे योग्य परिवार को पक्का घर निर्माण किनिबा किंबा मरामती करिया पाई सरकार ठारू सहायता मिलता है। 2 रे सहरांचल एवं ग्रामांचल उभय रे उपलब्ध बासगृह संख्या रे एक विराट वृद्धि रही। 3 रे जदि परिवार रो निजस्व घर निर्माण करने को चाहती तेबे लाभकारी नेतृत्वाधीन निर्माण विकल्प रही। जदि सरकारी सहभागिता सहित घर किनिबा को हुए तेबे सहभागितारे सुलभ गृह किंबा क्रेडिट लिंक सब्सिडी योजना माध्यम रे मध्य लाभ पाई परिबे। 4 रे सुद सब्सिडी सहित EWS LIG MIG वर्ग पाई गृह ऋण नेबा सस्ता हो जाए। आसंतु प्रधानमंत्री आवास योजना रे किए आवेदन करि परिबे, योग्यता कौन रही। देखंतु प्रधानमंत्री आवास योजना 2.0 रो लाभ नेउथुआ लोकंक पाई सरकार किछि प्रमुख योग्यता शर्तावली रखिछन्ती। 1 रे परिवार नाम रे पूर्वरु कौनसी कंक्रीट घर रहिबा उचित नुह। 2 रे परिवारटी गत 20 वर्ष मध्य केंद्र राज्य सरकार अन्य कौनसी आवास योजनार
ଲାଭ ଉଠାଇ ନଥିବା ଉଚିତ। 3ରେ ବାର୍ଷିକ ପରିବାରର ଆୟ ବର୍ଗ ଅନୁସାରେ EWS ବାର୍ଷିକ ଆୟ 3 ଲକ୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, LIG ବାର୍ଷିକ ଆୟ 3 ଲକ୍ଷରୁ 6 ଲକ୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, MIG ବାର୍ଷିକ ଆୟ 6 ଲକ୍ଷରୁ 8 ଲକ୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଦେଖନ୍ତୁ, ମହିଳା ମୁଖ୍ୟ, ଅନୁସୂଚିତ ଜାତି, ଜନଜାତି, ପଛୁଆ ବର୍ଗ, ଦିବ୍ୟାଙ୍ଗ ଏବଂ ସଂଖ୍ୟାଲଘୁ ସମ୍ପ୍ରଦାୟକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରାଥମିକତା ଦିଆଯାଏ ଏହି ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଯୋଜନା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକତା ଡକୁମେଣ୍ଟସ୍ କ'ଣ ରହିଛି। ଆବେଦନ ସମୟରେ କିଛି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ଦାଖଲ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। 1ରେ ଆପଣମାନଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ, ନିଜର ଏବଂ ପରିବାର ସଦସ୍ୟମାନଙ୍କର। 2ରେ ଆୟ ପ୍ରମାଣପତ୍ର। 3ରେ ଠିକଣା ପ୍ରମାଣ, ଯେମିତିକି ଆପଣମାନଙ୍କର ରାସନ କାର୍ଡ ରହିଛି, ଭୋଟର ପରିଚୟ ପତ୍ର ରହିଛି, ବିଦ୍ୟୁତ ବିଲ୍ ଇତ୍ୟାଦି ଆପଣ ଠିକଣା ପ୍ରମାଣ ଆକାରରେ ଦେଇପାରିବେ। 4ରେ ଫଟୋ ଆପଣ ପାସପୋର୍ଟ ଆକାରରେ ଦେବେ। 5ରେ ବ୍ୟାଙ୍କ ପାସବୁକ୍। 6ରେ ଜାତି ପ୍ରମାଣପତ୍ର, ସଂଖ୍ୟାଲଘୁ ପ୍ରମାଣପତ୍ର, ଯଦି ପ୍ରଯୁଜ୍ୟ, ଯଦି ଆବଶ୍ୟକ ଥାଏ ଆପଣ ଦେଇପାରନ୍ତି। 7ରେ କୌଣସି ସମ୍ପତ୍ତି ନଥିବାର ଆତ୍ମଘୋଷଣା ଅର୍ଥାତ୍ ଏଫିଡେଭିଟ୍ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଯୋଜନା 2.0। ଆପଣ ଆବେଦନ କରିବା ପାଇଁ ଅଫିସିଆଲି PMAY ୱେବସାଇଟକୁ ଭିଜିଟ୍ କରି ସେଠାରେ ଆପଣମାନଙ୍କର ଡିଟେଲ୍ସ ଦେଇ ଆବେଦନ କରନ୍ତୁ। ଫର୍ମ ଦାଖଲ କରିବା ପରେ ଆବେଦନ ନମ୍ବର ଲେଖି ରଖନ୍ତୁ। ଆପଣ ସମୟ ସମୟରେ ପୋର୍ଟାଲରେ ଆପଣମାନଙ୍କର ଆବେଦନ ସ୍ଥିତି ଯାଞ୍ଚ କରିପାରିବେ। ଅଫଲାଇନ୍ ଆବେଦନ ପାଇଁ ଫର୍ମଟି ନିକଟସ୍ଥ CSC କେନ୍ଦ୍ର, ନଗର ନିଗମ, ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟ କିମ୍ବା ସରକାରୀ ବ୍ୟାଙ୍କ ଶାଖାରୁ ଯାଇ ମଧ୍ୟ ଦାଖଲ କରାଯାଇପାରିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସହାୟତା ଚୟନ ଏବଂ ବଣ୍ଟନ କିପରି ରହିଛି। ଦେଖନ୍ତୁ, ସମସ୍ତ ଅନଲାଇନ୍ ଅଫଲାଇନ୍ ଆବେଦନ ଗୁଡ଼ିକ ସମ୍ପୃକ୍ତ ରାଜ୍ୟ ସରକାର ଏବଂ ପୌର ସଂସ୍ଥା କିମ୍ବା ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ଦ୍ୱାରା ଯାଞ୍ଚ କରାଯାଏ। ଯେଉଁମାନଙ୍କର ନାମ ଯୋଗ୍ୟ ତାଲିକାରେ ଦେଖାଯାଏ ସେମାନଙ୍କୁ ସିଧାସଳଖ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଲାଭ ସ୍ଥାନାନ୍ତର କିମ୍ବା ସୁଧ ସବସିଡି ମାଧ୍ୟମରେ ଗୃହ ଋଣ ଉପରେ ରିହାତି ଦିଆଯାଏ। ଦେଖନ୍ତୁ, ଗ୍ରାମ ସ୍ତରରେ ମଧ୍ୟ ଗ୍ରାମ ସଭା ଏବଂ ସ୍ଥାନୀୟ ପ୍ରାଧିକରଣ କାଗଜପତ୍ର ଏବଂ ଘରର ଅବସ୍ଥା ଯାଞ୍ଚ କରନ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ପକ୍କା ଘର ପାଇପାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଯୋଜନା 2.0 ଗରିବ ଏବଂ ଅସହାୟ ପରିବାର ପାଇଁ ନିଜର ପକ୍କା ଘର ନିର୍ମାଣର ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କରିବାର ଏକ ମହାନ ସୁଯୋଗ। ଯଦି ଆପଣ ଯୋଗ୍ୟ ଏବଂ ସମସ୍ତ କାଗଜପତ୍ର ରଖିଛନ୍ତି, ତେବେ ସମୟସୀମା ମଧ୍ୟରେ ଆବେଦନ କରନ୍ତୁ ଏବଂ ସରକାରୀ ସହାୟତାର ପୂର୍ଣ୍ଣ ଲାଭ ଉଠାନ୍ତୁ। ସରକାର ଏହା ସୁନିଶ୍ଚିତ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି ଯେ କୌଣସି ପରିବାରର ଛାତ ବିନା ନ ରହେ ଏବଂ ସମସ୍ତେ ସମ୍ମାନ ଏବଂ ସୁରକ୍ଷା ସହିତ ରହିବା ପାଇଁ ପକ୍କା ଘର ପାଆନ୍ତୁ।